গাড়ী চাৰি লৈ একেবাৰে হোলীৰ বজাৰ কৰি চকত যাই কিনে তোক চেৰকাত লাগব নেকি চশমা একজন ল'বা লাগছিলে এনেতো ঘৰত চশমা নাই নেকি लगाए चाओ इस पिंक कलर लो येलो लो और ऑरेंज से पैक रहता लो नेगी ली बोल होली हेलो गाइस आज इंट्रो दिबे पाइ दिसलु हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल और सबके हैप्पी होली मैं भिडिओ तो स्टार्ट करिछु किटा बाटे किंतु मैं इंट्रो दिया नासिलु आमी इटा जा অলপ ফুরবে বাতে বাতে যা মানে হোলি না হোলি তো ঘুরবে বতারে গলে सबके ফকলগো আর ঘুর একদম